सकल व्याधिन कर मूला, अउ तेहि ते पुनि उपजै बहु सूला। मोह सकल व्याधिन कर, व्याधिन मतलब बीमारी के जड़। का? अहंकार। जेकर ऊपर अहंकार आगे, वो कोनो ल नी माने, मैं सबसे बड़ा। रावण ओकर सेती गिरिस, नी त वेद के ज्ञाता पंडित हे। वहू कथा बाँचे, लेकिन अहंकार के वशीभूत होके रास्ता भटक गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। कथा पढ़े ल जाए रावण तक, शुरू ले रावण घटिया नी रिहिस, शुरू ले बढ़िया रिहिस। जब ओकर ऊपर अहंकार समाइस ना, तब ओकर रास्ता बहकिस। बोलो शंकर भगवान की जय हो। घमंड हा सही राह से भटका देथे अउ गलत मार्ग धरा देथे। अभिमानी। ओकरे सेती कथे, मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी।